बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारे सिख सबक शरीयत संदो सोहणी, तरीक़ता तिखो वहे हक़ीक़त जो हक़, मारफत मरक असल आशिकन खे। शाह अब्दुल लतीफ़ भट्टाई रहमतुल्लाह सुरसोणीअ में मर्द मोमिन या नेक इंसान जूं 4 मंज़िलूं उन्हनि जो बयानु कयो आहे, उनखे सम्झायो आहे। सारे सिख सबक शरीयत संदो सोहणी, ए सोहणी पहिरियां शरीयत जो सबक ध्यान सां सिख। तरीक़ता तिखो वहे हक़ीक़त जो हक़, हे जेको तरीक़त जो रस्तो आहे इहो तोखे हक़ीक़त ताईं वठी वेंदो। पर मारफत मरक, इन रस्ते ते हलण जे लाइ तोखे मारफत जी ज़रूरत पवंदी। लफ़्ज़ी मानाउनि में जॾहिं चऊं था त शरीयत लफ़्ज़ जी माना आहे नफ़ी ऐं असबात जो इक़रार करणु। नफ़ी ला इलाह, कोई अलाह न आहे। असबात इल्लल्लाह, मगर अल्लाह। ऐं तरीक़त रस्तो आहे, पाथ आहे। मारफत रहबरी, रहनुमाई, गाइडेंस। ऐं हक़ीक़त हक़ आहे, डेस्टिनेशन आहे। सोणीअ जे दास्तान जे जेको मंज़र में लतीफ़ साईं सम्झायो आहे असांखे त शरीयत मतिलबु ॾिम खां इनकार ऐं मेहार जी मोहबत जो असबात, ऐं तरीक़त तायुन करणु मंज़िल जो हिकु कपर खां ॿी कपर ताईं। मारफत तरण जो तरीक़ो, कंहिंखां सिखणो पवंदो त पहुचणो कीअं आहे, हक़ीक़त ताईं कीअं पहुचणो आहे। हक़ीक़त मेहार आहे, मेहार ताईं पंहिंजे महबूब ताईं, अलाह ताईं, ख़ुदा ताईं, भॻवान ताईं कीअं पहुचणो आहे। हीउ हिकिड़ो सोच जो डायरेक्शन जेको आहे मूं हिते बयानु कयो आहे। न त हीअ जेके 4 मंज़िलूं आहिनि इन्हनि खे बयानु करण जे लाइ सूफ़ियुनि ॾींहंनि जा ॾींहं लॻाए छॾिया ऐं तमामु वॾी डिस्कशन आहे। ऐं इन माना खे, इन्हनि मंज़िलुनि खे पंहिंजे ज़िंदगीअ में जेको आहे न, उन जूं एप्लीकेशन्स छा आहिनि, उनखे कीअं रखिजे पंहिंजे ज़िंदगीअ में, उन ते सोचणो पवंदो। त पहिरियां हिकिड़ो विज़न, शरीयत विज़न उहो सेट करिणो आहे ऐं ख़बर हुजे त डेस्टिनेशन छा आहे, हक़ीक़त छा आहे, ऐं उन जे लाइ तरीक़त कहिड़ी आहे, रस्तो कहिड़ो आहे, ऐं उन रस्ते ते हलण जे लाइ कंहिंजी ज़रूरत पवंदी, मूंखे इहो रस्तो ॾेखारींदो केरु, उन जे लाइ मारफत जी ज़रूरत पवंदी आहे। एतिरो ई दुआउनि में यादि रखंदा। जी लतीफ़।